देखत हस जी? का देखत हस? संगवारी मन ला देखत हस ना बेटा। ओ। स्मार्टी है। दोनों गाल में डिम्पल पड़थे एखर, अउ ओखर मम्मी के एक डहान। आओ। रुक, रुक, ला हंसवा तो रुक अभी। ये डिम्पल बॉय, आले मेला डिम्पल बॉय, कैसे? हछू हछू कलो ना। सुंदरू, ए सुंदरू। अरे बाबा, सुंदरू बोलत, सुंदरू, हाथ सही मत दीजिए। आले मेला सुंदरू। आहा हा हा। आहा हा। सुंदरू। डिम्पल पड़ा गाल में। ए सुंदरू। ध्यान से देखो संगवारी हो, एखर गाल में डिम्पल पड़थे। ये देख, ये देख, ये देख, दिखा दे बेटा, डिम्पल दिखा दे। ओ। सुंदरू। आहा हा। पड़ा, पड़ा। ओ, मस्त पड़ा ना दोनों। काली जर स्कूल वाले लइका ल पूछे हो ना, समझे? का बोलथे, छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा कौन से शासन राज करे हे? राजा, हाँ। राजा में तो का बोलथे पता है? अजीत जोगी। अजीत जोगी राज करे किथे। ओ, राजा है रे। हाँ। अच्छा, बेबी। त लइका मन ला मैं पूछे हूँ कि छत्तीसगढ़ के सबसे ठंडा वाले, का बोलथे, जगह कौन से करके? तो शिमला ही किथे। आजकल के लइका मन पढ़ाई नहीं करे ना बेटू, ना सुंदरू? ये करेगा ना। सुंदरू भी नहीं करेगा पढ़ाई। तो ये क्या करेगा? ये सिर्फ छौड़ी पटाएगा, छौड़ी। गंदी बात, गंदी बात। मेरा बेटा ये नहीं कर सकता, ये सब नहीं करेगा ना बेटू। हाँ बेटा। कान्हा। एक बार उठा ना, चल ना, एक बार उठा ना, ला दिखा ना बेटा। हाँ, ये तो खाटी निकल गई, खाटी। खाटी, हाँ, मेरी खाटी। उधर, उधर। बोलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कंटोपलत निकाल तब तो। संगवारी हो, हो, मैं छुपा छुपा वीडियो बना ला हूँ। देखा, हाथ ला जोड़े छे। हव, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोला ध्यान से देखो, मोर गाल में डिम्पल पड़थे, ऐसे मैं नहीं ये बोलत हे। ना कान्हा? हाँ। बोल दे बेटा, सबके सब जल्दी जल्दी सब्सक्राइब करो और ये वीडियो ला एकदम 10,000 लाइक पहुंचा दो, तब फिर मैं एक और स्माइल करूँ कि दे। ओती बेटा, एती नहीं, ओ रहा। संगवारी मन देखत